माँ। आजा बेटा, पहला रोटी खा ले, तड़क्या का भूखा ए लाग रहा सै। तू क्यां तै आई? पीपणी की माँ कड़े सै? अरे, जब तुम छोटे छोटे अपने बाबू गैल लागे रह्या करते, जब भी तो मैं ही ल्याया करती। अर जै तन्नै आच्छी ना लागी, तो आगे तै बेटा टाल कर दूंगी। ना माँ, किसी बात कह दी तन्नै, आज तो दो रोटी फालतू ए खांगा। अर वा थोर सी शीशे में धरण ताई ल्या रखी सै के, जो तू दुखी होती आई? रे मन्नै न्यू सोची, अक इस बहाने अपने बेटे तै थोड़ी दुख सुख की बतला आऊंगी। घरां तो वा तेरी बन्नो सर पै खड़ी रह सै। अर तेरा बाबू मेरी सुणाई नहीं करता। ल्या तो माँ बता, तन्नै कुण सी बात दुखी कर रही सै? औरां की तो भाई पाछै ए बताऊंगी, पहले तू न्यू बता, कुण सी माटी का बण रह्या सै रे? इतना सब कुछ हो लिया, तेरा छो भी ना उठता। माँ, हर एक बात का समाधान छो ठाए तै थोड़ी हो जागा। धर्मे, जगह सर तै बरज्या कर, अर वे दोनों बाहण भाई घर के मालिक बन बैठे, हम कड़ै सै बेटा? किसे तै कुछ बूझणा ना, ताजणा ना, अपणी मुहार चाल रे सैं। माँ, यो बखत सारी बातां का जवाब आच्छी ढाळा दिया करे। वे तेरे पोता पोती मन्नै अर अपणी माँ नै सुथरी ढाळा बाचण लाग रे सैं। आगे टाइम बतावैगा। चलो भाई, वा भी बाट देख ल्यूंगी। अर हाँ, वा लीलू की माँ बतावै थी, अक थारी छोटली नै साबत गाल के बाळकां के माथे लाल करा दिए। ऊका लीलू भी फूट्या पड़्या सै, इब ईका के राह करैगा? इब ताईं तै कोई राह दिख्या नहीं माँ, पर न्यू सोचूं सूं, पहला तै यो प्रथा कराण में इतना हंगा लाग्या, इब इस मुकदमे की बेरा ना क्यूकर सोल बैठेगी। बेटा, जब आँच चूल्हे तै बाहर आण लाग जा ना, तै घर फूकण का डर हो जा सै। Royal paper banquet. अड़ै ले, कती बढ़िया जंगा ले आया सूं, ओड़ किते झांकण की जरूरत ना पड़ै। सही कह सै, अर भीतर तै भी देख सकै सै। देख क्यों ना सकते, आजा। राम राम भाई, राम राम। देख ले, देख ले, अपणी पूरी तसल्ली कर लिए। बेगन सिंह, आड़ै तै कती लठ सा घट ज्यागा। न्यू तो बता दे, किसका प्रोग्राम सै? अरे किसे खास का ए सै, अर सारी जिम्मेदारी मन्नै ले ली। अड़ै इब तै तू टेंशन फ्री हो जा, आड़ै सारे काम आप्पे होवेंगे, किसे के पाछे भाजण की जरूरत ना पड़े। अर सगाई तै लेकै विदाई तई सारे प्रोग्रामां के मजे लिए। वे भी न्यूए चाहवैं सै अक सारे काम बाहर के बाहर हो ज्या। बुक करण तै पहल्यां आच्छी ढाळा पेटा भर लिए, अर अपणे उस जानकार नै भी दिखा लिए। सेठ जी, मेरी तरफ तै कती फाइनल। और इस तै आगे के राम जी तै मिल लेंगे। भाई, कोई भी फंक्शन करना हो तै सबकी जुबान पे एक ए नाम रह सै, रॉयल पेपर बैंकेट। बेरा ना मेरा भी घर बसेगा अक ना, कदे मन्ने भी सारी उम्र जीजा के ठाणा में काटणी पड़ जा। खा ली घरवासे नै, इसा जी करे सै सब क्याहें नै छोड़ कै आड़े तै चालती बणूं। लिया, लिया और लिया, खा ल्यो तम दोनूं मिलके मन्ने। मतना बुढ़ापे में चणे चाबे, ईब तन्ने कोए ना ओटे, पिलपले टैर। चुपचाप मेरे जीजा के कोले लागी रह। करवाऊं तन्ने जीजा का जाप, साबत गाम के मुंह पे रामो रामो होई रह सै। ए प्रेमो, सै के घरां? ले सुण ले, प्रेमो कह सै, कदे रामो सुणती हो। आजा ताई, पीपणी की दादी तै खेत में जा रही सै, मेरे जीजा की रोटी देण। ए भुंडी ओळे पाछे की। मर जा डूब कै। तमने शर्म नहीं आई? बूढ़ी लुगाई ने दुखी करो। री वा ए न्यू बोली, घणे दिन होगे खेतां में जाए, आज मैं जांगी। तो अच्छी बात सै, उके भी हाथ पाछा ले जाएंगे। मौसी, या खेत में आळ करे थी, ज्यांतै वा जाण लाग्गी। सत्ते, क्याहें घणा नी बोले सै? ओड़ बड़ा के झूठ बोलेगा? तुम देख्या होगा तो कह सै। ए ताई, इकी क्यूं सुणे सै? इसे इसे बावळ्यां नै बाणे भुगत्या करें। डट जा तू मीठी बिजली, तेरे परचे सारे के छप रे सैं। तन्ने सब जाण गे, तू कितनी भली सै, मतना मेरा मुंह खुलवावे। ना भाई, सो तम देसां के बदकार, तमने धर्मे ढक रहा है। के देखै बोकसे मुंह आली? लैंडे में छोड़न जोगी सै तू। ए ताई, तू तो छो में आगी। क्यूं? तन्ने के मेरी झोटी खोल ली? ए मौसी, दिहाड़ी पीट लेण दे, म्हारा पीछा छोड़ण का के लेगी? तेरे तै के मैं समझाऊं, वो बूढ़े बाबू की चा फूक ले। मेरे री करम में बावलिया लिख्या था, वो भी गया परदेस, सुणियो। आए पूजा, जै साची बतावै तै एक बात बूझूं? के? तेरी किसे गेल कहा सुणी होई थी? मेरी? ना, पर तू क्यां ती बूझे सै? देख लिए, कदे पाछे रोळे की जड़ तू ए पावै। न्यू के देखे सै? चार पांच दिन पहले साबत गाल के रांडे कुत्ते की ढाळ लड़े थे, our new कोई सा नी बताता अक बात के थी। मेरे लेखे चाहे कट के मरो, मन्ने के लेणा? कुछ याद आया हो तो बोल। ना, इसा ते कुछ कोन्या, पर कई दिन पहल्या वो सै ना गोदू। हाँ? गोदू? यो कुण सा जनावर सै? तू गोदू ने भी ना जानती? ए, वो दुकान आले का भाई, तू बिगन सिंह ने भी ना जानती? गोरधन? अच्छा, तो तू उसने गोदू कहा करे? बाल की खाल क्यूं तारे सै? सुणती हो तो सुण ले। हाँ, हाँ, बोल, बोल, न्यूए खड़ी सूं। मैं घेर में तै आऊं थी अर वो बारणे आगे छतरी लिए खड़ा था। या तो कोई नई बात ना होई, तू आगे बोल। मेरे ते छूटते ए न्यू बोल्या अक मेरी छतरी तले बड़ जा। अर तू बड़गी? बेबे, बोलण ते दे। के बोलण दूं? मन्ने इतणे साल होगे इस गाम में आए, मैं तो किसे ने अपणे तंबू तले ना बुलाई। फेर या भी मेरी गलती सै, सबने ते तू पाड़न भाजै। इब आगे भी बता, गुड़ की डली। आगे के होणा था, मन्नै तो आच्छी भुंडी बक दी। उड़ै और भी कोई था? हाँ, खूंटी खड़्या खड़्या सुणै था। अच्छा, वो तेरा हिमायती बण ग्या अर फेर तेरे ऊ गोदू कै जा लिपट्या। हाँ, गोदू लाग्गै सै मेरा साळा। फेर खूंटी के लाग्या? न्यू देखे तै के मैं डर जांगी? मन्नै तो कित्ते ना तेरे कहन दीदे काढ़े, पर न्यू देखूं सूं और कितणे एक तार जोड़ेगी। पूजा, मैं भी डंगी ना गेरती, पर बाहर लुगाई तेरा बहाना लेकै मेरी बोलती बंद कर दें सैं। कौण सी बक्कै थी मेरी भाभी रांड? उका नाम बता। और तै किसका नाम ल्यूं? वा तेरी जिठाणी ए ली दी ना पड़ती। पाणी लेण गई थी, मेरे तै के बेरा के के कहगी। फेर तन्नै भी तो सोचणी चाहिए, वा तेरे तै इतणी क्यूं कहगी? हे, मैं इतणी बावळी भी ना सूं जितणी तन्नै ला ली, पर मेरी एक बात सुण ले, आज तै पाछै इन खुट्टी पुट्टियां कै मुँह लागण की जरूरत ना सै। बेबे, तेरी तो आदत हो ली मेरे में कमी काढण की। साबत उमर न्यू ए रही है, किसे बड्डे छोटे की मत सुणिए। ले बाबू, चा पी ले। ए बेटी, तू क्यां ताईं आई? घर में ही माँ करे सै। छोड़ ना बाबू, मैं कुछ बता दूंगी, फेर तम लड़ोगे। मन्नै बेरा सै, वा फेर स्याणे सपट्यां के चक्कर में पड़गी। ना ना, इब तो वा म्हारे बिचाळै बड़गी। हैं? मेरा कहण का मतलब सै, इब तो वा सब क्यां नै संभाळण लाग्गी। बेटा, या तो अच्छी बात सै जो बुढ़ापे में सुधरगी। हाँ, अच्छी तै सै, पर किसे और का बुढ़ापा तो खराब ना करणा चाहिए। बेटा, मन्नै कुछ गड़बड़ लाग्गै सै, तू खुल के बता जो तेरे मन में बात सै। के बताऊं बाबू, मैं तो कती बेहूदी बणा के धर दी। हजार बै कह ली अक घर का अर खेत का मैं आप कर ल्यूंगी, तू बस बाळकां नै संभाळ लिया कर। बेटा, वा ना सुधरै, चंडाल बाल जाम रहे सैं उसके। वा असली आरे की माँ सै। बेरा ना बाबू, पीपणी के बाबू तै के पट्टी पढ़ा देगी, फेर वो आते ही मेरी खाल तारेगा। ओ बावळा हो रह्या सै जो खाल तारेगा, अर तू डरै मत ना, इब्बे मैं बैठ्या सूं। बाबू, तू कद ताईं बैठ्या रहेगा? मेरे कहे तै एक काम कर दे, यो घर अर धरती मेरे नाम करा दे, फेर तै मन्नै जाणी अर इन्नै जाणी। वाह बेटा, जो कदे सपने में भी नहीं सोची थी, वा ए बणगी। बाबू, घणा सोचण की जरूरत ना सै, इनकी ठिकाणी तै न्यू ए बैठेगी। इब तू चा पी ले। जिस पे मुंह धोया, वो स्कूटर पे बैठावण भाज लिया। हाँ भाई, रिश्ते ही रिश्ते। कड़े ताईं बात पहुंची धन्ने की। ओहो, प्रधान जी, आपने भी बेरा पाट लिया। ले बता, नरेले कार्ड भी छपण जा लिए, फेर मन्नै क्यूं ना बेरा पाटेगा? भाई, उकी सारी यूनियन मेरे कै ना हो ली, इब लोह तो लोह काटूंगा। देख भी लिए, कदे बांदरी पाळे अर बेल नै भी खो बैठे। सारे काम बाहर के बाहर होंगे, हम तो सत पकवानी खाण आळ्यां म्ह सैं। बेरा ना, सुणी तै न्यू सै अक चादर गूंठी जीते नै मिलेगी। फेर तै तू भी नया कुर्ता गाड़ के चालिए, थप्पा तेरे ही लागणा सै। जीते, इतणे मान सम्मान की टाल करिए, मैं तै दूर तै ही बारोटी देख ल्यूंगा। धर्मे, इसी बन्नो ल्या के देऊंगा, यो चांद दिखणा भी बंद हो ज्यागा। भाई देख लिए, धन्ने का सै तै काचा ही सांग, कदे फेरयां पै तै उठ के भाज जा, फेर वा भी तन्नै ही ल्याणी पड़ जागी। अरे तू भाजण की कह सै, उसनै बहू इसी दिखेगी जिसी कुत्ते नै जेर। न्यू भी ध्यान राखिए, कदे वो बावळा हो जा। वो तै एक टांग पै नाचेगा। गोदू, तन्नै म्हारै किमे घणे करड़े नी मार दिए? और यार, 6 दिन में पट्टी खुली मेरे हाथ की। अरे, के खाया करे तू? मैं तो कित्ते ना लोह खाता, जो तम खाओ सो, वो ए मैं खाऊं सूं। ना भाई, न्यू बता दे, कड़े जोर करया करे? और कड़े करेगा? घर में तीन आदमी सै, बिगन सिंह के बस की तो कुछ भी कोन्या। ए गोदू, अपणी भाभी पे दाव पेच सीख्या करे। घणे स्वाद मत ल्यो, पत्त्यां पे ध्यान द्यो। अरे, आज बबला नहीं आया? घरां मूधा पड़्या सै, जीते नै गेर कै करड़ा तोड़ दिया। और हांड लो गंजे गेल, थारा नंबर नहीं आवैगा। तम एक दिन गेर कै उसकी कांच काढ द्यो नै, थारे बस की ना सै, तै मेरे तै बताओ। चालती फिरती 302 सै, मरी होड़ नाग गळ में घल ज्यागी। अरे माणस की दो ही जगह घिस लिकड़्या करे, चाहे तो इलेक्शन में अर ना फिर ब्याह में। अरे कल जीते नै सही बताई थी, उसके हिसाब तै चालो। ल्यो, शैतान का नाम लिया, पट्ठा हाजिर। तम चुप हो जाओ, ना तो यो समझ जागा। आइए उस्ताद, बहुत वारी आया। तेरे चरण कमल कड़े सैं? बेटी के बापो, शर्मा जाम रे सैं, हैं? उस्ताद, एक तो तेरा नाम धन सिंह, ऊपर तै तू किस्मत का धनी सै। खूंटी, किस्मत के पाछे तै कुत्ता लाग रहा सै, जिसका नाम सै जीते। धन्ने, या तो तेरी कती गलत बात सै, वो तो बेचारा तेरी फिक्र में जळ रहा सै। तन्नै घणा बेरा सै, आगले की दोनों भाज री सै, दूसरां के चूल्हे पर टूक सेकता हांडै सै। उस्ताद, मर जा डूब के, वो तो तेरा घर बसाण की कह था, अर तू उसे के खेत में तै गंडा पाड़न की कह सै। रै जमाना बहुत खराब हो रहा सै, जिसके भले की सोचो, वो टांगां बिचाळै हाथ दे दे सै। तेरे जाए पाछे जीते नै इतनी काम की बात बताई, पर इब ना करावें। क्यों, इब के माखी नै छींक दिया अक मेरा ट्यूबवेल पाणी छोड़ गया? छोड़ा ना सै, तो भी थोड़े दिन पाछे तेरा चूआ सूख लेगा। चलो, मना के ल्याओ बिचौलिया नै, मैं उसतै अंग्रेजी में सॉरी कह दूंगा। धन्ने, जै वो मान भी गया, तेरा ब्योंत सै? ब्योंत नै के इसके धरती में टिक रे सै? चार खुड्डां गेड़ा दिया अर बारणे आके धम्मड़ धम्मड़। क्यों उस्ताद? हाँ। फेर तो उस्तादनी के हाथ के परामठे खावेंगे। घर बस्या नी, मंगते पहले हांड गे। उल्लू के पट्ठियो, थारी एंट्री लागेगी। वाह उस्ताद, तेरे तै या उम्मीद नहीं थी। अरे पहले तम उस जटायु तै बतला ल्यो, नेग पाछे भिड़ा लियो। बतलाणा के सै, तू पीस्यां का इंतजाम करे, बाकी तो हम आप देख ल्यांगे। अरे न्यू तो बता दो, खर्चा कितना का आ जाएगा? वो तो हम जीते पै पूछ के आप बता देंगे। ईब तो बस तू अपणा उजारपना कर। अरे तुम ब्याह करवा दो, फिर उजार देखियो और उसकी धार देखियो।